बीबी जनाब सकीना का जितना भी ज़िक्र करें वो कम है। बीबी जनाब सकीना जो जेको मरतबो है ऐं जेका बीबी पाक नंढड़ी 3 साल जी ॿाहिड़ी जंहिंजी उनजी दुख भरी दास्तान आहे, उनजो हिकिड़ो हिकिड़ो हुर्फ़ रत सां लिखियल आहे। ऐं इमाम आली मक़ाम जी उन सां एतिरी मोहबत हुई जो पाण फरमाईंदा हुआ, जंहिं घर में सकीना कोन्हे उन घर में सुकून कोन्हे। सकीना मुंहिंजे अखियुनि जी थधिकार आहे, मुंहिंजे अखियुनि जी रोशनी आहे। ऐं एतिरी मोहबत, एतिरी उनसियत करे उन खां बाद बीबी खे ईअं छॾणु मौला लाइ वॾो इम्तिहान हूंदो, जो पाण फरमायूं कि सकीना अॼु जाइ मटिजी वेंदी। जेको अली असगर मां सां गॾु सुम्हंदो आहे उहो हाणे मूंसां सुम्हंदो, ऐं जेका तूं मुंहिंजे सीने ते सुम्हण वारी आहीं अॼु खां पंहिंजी माउ सां सुम्हंदे। त इहो तमामु दर्दनाक ऐं अज़ियतनाक सिलसिलो आहे जेको ईअं ख़तमु कोन थो थिए। ऐं इमाम आली मक़ाम जो ज़िक्र आहे, जेतिरो बि कजे, जेतिरो बि ज़िक्र ख़ैर कजे उहो घटि आहे। इमाम आली मक़ाम नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी गोद में पलिया आहिनि। उन लाइ हिकिड़ो उर्दू जो शेर आहे, चवनि था त कौन जाने कि कोई कैसे शाह मशरकीन बना, खुदा का नूर नब्वत का नूर ऐन बना, अली का खून लहाब रसूल और शीर बतूल, मिले हैं जब ये अनासिर तो फिर हुसैन बना। और इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी अज़मत संदन जेको ज़िक्र आहे उहो जेतिरो बि कयो वञे उहो घटि आहे। असां वटि टाइम घटि हूंदो आहे। असां पोइ बि कोशिशि कंदा आहियूं त असां सुठा महिमान आलिम ज़ाकिर ऐं मुफ़क्किर घुरायूं ऐं उन ते सिलसिले ते गुफ़्तगू करियूं, ताकी असांजो ईमान ताज़ो थींदो रहे ऐं असांजे ॾिसण वारनि जो बि ईमान ताज़ो थींदो रहे। इमाम आली मक़ाम जो ज़िक्र ई अहिड़ो ज़िक्र आहे जंहिंसां हर इंसान खे मोहबत महसूसु थींदी आहे। छो त संदन किरदारु अहिड़ो किरदारु आहे जेको किरदारु आहे मोहबत आहे। इमाम हुसैन अलैहिस्सलाम इश्क़ जी महराज आहिनि, जिन सां जेतिरी बि मोहबत कई वञे उहा घटि आहे। ऐं इमाम आली मक़ाम जे असवा ते हलणु, नमाज़ क़ाइमु करणु ऐं उनखे बचाइण लाइ असां जेतिरो बि करियूं उहो घटि आहे। हर इंसान खे इहो सोचणु घुरिजे त इमाम पंहिंजी जानुनि जो नज़रानो निमाज़ खे बचाइण लाइ ॾिनो आहे। निमाज़ ते क़ाइमु रहूं ऐं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॾेखारियल उन ई सरात मुस्तक़ीम ते हलंदा रहूं, जंहिंखे इमाम हुसैन अलैहिस्सलाम बचाइण लाइ करे पंहिंजे सॼे घर जी शहादत ख़ुदा जी बारगाह में पेश कई ऐं पाण सच ऐं सदाकत जी राह ते हलंदा रहिया। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको ज़िक्र आहे उहो अहिड़ो ज़िक्र ख़ैर आहे, जेतिरो बि कजे उहो घटि आहे। इमाम आली मक़ाम जे बारे में थोरी अञा गुफ्तगू कंदासीं। इमाम आली मक़ाम हुसैन अलैहिस्सलाम के बारे में गुफ्तगू जितनी भी की जाए वो कम है। तो आप क्या देखती हैं, उनकी जो शख्सियत है, उनकी जो पर्सनालिटी है, उसको सारी दुनिया पसंद करती है। इमाम हुसैन अलैहिस्सलाम से प्यार करने वाले जो लोग हैं वो सिर्फ़ मुसलमान नहीं हैं, हर कौम के लोग उनसे मोहब्बत करते हैं। तो उनका जो किरदार है उसके बारे में कुछ बात करें। इमाम हुसैन का जो किरदार अज़ीम है जो करबला में है, इमाम हुसैन से जो मंसूब हुसैनियत का जो लफ्ज़ है, ठीक है, इमाम ने जो कुर्बानी करबला में दी है, आसान बात नहीं करबला में अपना भरा घर कुर्बान कर देना। बिल्कुल। तो इमाम ने कुर्बानी दी ही इसलिए कि बक़ाए ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाह के सिवा कोई माबूद नहीं है, और दीन के इस्लाह के लिए दी है। तो इमाम हुसैन की जो शख्सियत है कि अगर आज इमाम हुसैन कुर्बानी नहीं देते तो आज ये दीन मौजूद ना होता। अगर इमाम हुसैन कुर्बानी नहीं देते, करबला में अगर अपने 72 नहीं देते, तो ये हुसैनियत बाकी नहीं रहती कभी भी, या ज़दारी इमाम हुसैन नहीं रहती। ये उन्हीं का सदका है जो करबला में जो मौला ने अपना भरा घर करबला में लुटाया है, ये उसी का सदका है कि आज जो आज़ादारी इमाम हुसैन और ये जो मजालिस बर्पा हो रही हैं और ये हुसैनियत जो बरकरार है, सिर्फ जो इमाम हुसैन के जो करबला में किरदार था, अहले बैत का जो किरदार है, आम मासूमीन का, सिर्फ इसी वजह से आज इंसानियत और ये आज़ादारी सईद शुहदा बाकी है। बेशक, इस बात में कोई भी शक नहीं है। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो वो किरदार जेको नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे नाने जी दीन खे बचाइण लाइ ॿाहिरि निकिता ऐं पाण पंहिंजो जेको हज हो उनखे उमिरे में तब्दील कयूं। छो त पाण न चाहींदा हुआ त खाने काबा जी जेका सरज़मीन आहे उते क़त्ल गारिदगरी थिए, छो त पाण ॾिसी वरिता आहिनि हाजिन जे रूप में कुझु माण्हू आहिनि, कातिल आहिनि, जेके लिकी करे खेनि मारण लाइ आया आहिनि। ऐं पाण उहा ॻाल्हि ॾिसी करे पंहिंजे हज खे उमिरि में मटायो। हालांकि इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे हज करण सां तमामु घणी मोहबत हुई। पाण आली मक़ाम 50 हज त सिर्फ़ु पैदल कया आहिनि पंहिंजी ज़िंदगी में, ऐं सिर्फ़ु 63 साल जी मौला जी उमिरि आहे, उन में पाण 50 हज जेके आहिनि उहे पैदल कया अथनि। त मौला जी जेका हज सां मोहबत आहे उहा सभु ॾिसी सघनि था। त पाण चाहींदा हुआ त हज कनि, लेकिन हज न करे सघिया। इन वजह सां जो पाण नथा चाहिनि त जेको करबला जी सरज़मीन ते
थियण वारो वाक़ियो आहे उहो मक्का में थिए या खाने काबा जी हुरमत ते को हुर्फ़ अचे। त पाण जेको हज हो उनखे उमिरि में मटायाऊं ऐं वापसि कूफे ॾांहुं रवाना थिया। संदन जेको पाण मोकिलियूं पंहिंजो कज़न पंहिंजे भाउ हज़रत मुस्लिम बिन अकील खे पंहिंजो पंहिंजी जॻह ते मोकिलियऊं त वञी कूफे जा हालात ॾिसनि ऐं पोइ उन्हनि खे वाक़िफ़ु कनि। त इमाम आली मक़ाम जा जेके कूफे में वञी हालात ॾिसी उन सां वाक़िफ़ु कनि, छो त कूफे वारा मुसलसल ख़त लिखी रहिया हुआ मौला खे त तव्हीं अचो ऐं असांजी इस्लाह करियो, असीं बुरे हुकुमराननि में घिरिजी विया आहियूं ऐं असीं हिकिड़ो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पुट जी बैयत करे उनजे फ़र्ज़नि जी बैयत करे असीं पंहिंजी ज़िंदगी तव्हांजे क़दमनि में गुज़ारणु था चाहियूं ऐं असीं इहो था चाहियूं त असां ताईं सचो इस्लाम अचे।